ले ना, तब पूजा करना का। संगवारी शूटिंग हे, ओखर शूटिंग के पहले हमर भैया तरुण भैया तैयार हो गए हे। तरुण भाई, पहली बार, नहीं, पहली बार आ सकते हैं एल्बम। तो संगवारी, एकर पहली बार हे, अब पीछे में हमर देवेंद्र भाई के घर में शूटिंग होवत हे और हमर साथ में हन, फिलहाल हमें ब्लॉग बनाए हूँ और तरुण भाई अभी रोल करही, का चीज के रोल करत हे? हस्बैंड वाइफ जो हो, तीजा जाए वाले। अच्छा, हाँ, वही चीज ला, तीजा जाए के हस्बैंड वाइफ के रोल होवत हे। अच्छा से भाई हा किरदार दिस हे। नखरा था, नखरा वाला। तो फिलहाल कैसे अनुभव रही तोर अभी के, कैसे लगा? नहीं यार, पहली बार अनुभव, हाँ। अजीब लगत हे। तो अजीब लगत हे। काबर आदमी भले ऐसे सामने कुछ भी करथे, हम कैमरा के जो आथे सामने स्क्रीन में तो अलग फील होथे। अरे, तो अपना अभी तोर पहली है ना। तो संगवारी हो, फाइनली अब शूटिंग के पहली पूजा पाठ करथे भगवान जी के, तो इसी प्रकार के हम पूजा पाठ करत हन। और यहाँ पे हमर तन्नू भाभी, सोनिया भाभी और विनोद भाई ह पूजा करत हे। नहीं, ठीक है ना, लाइट ठीक। एक दिन पहली शूट हो संगवारी हो, काली जो आप मन जो है देखे बर मिल जी। तब एकर बदौलत, हाँ। हमन के बदौलत। ठीक है, ले ना तो। हाँ। आशीर्वाद ले ले तुमन, नहीं ले ले, हाँ। ठीक है, अब फाइनली अब थोड़ा देर में अब शूटिंग स्टार्ट होने वाला है। अमन भाई हमर कैमरामैन है, एकदम पहिन रहिस, बाली उली पहिन रहिस, तो बाली कहाँ है आज रे? बाली आज घर में छोड़ के आए हैं। आर्टिस्ट है, मेकअप आर्टिस्ट है मैडम जी। क्या नाम है मैम आपका? भैरवी साहू। भैरवी साहू। कहाँ से हो आप? खैरागढ़ दाऊचौरा। अच्छा, खैरागढ़, लोकल की है यहाँ। तो हमारे विकास भाई भी ब्लॉग बनात लगभग। कैसे भाई विकास, दिखाना दे। हवा, मशीन वाला हवा चाहिए तोला तो। कौन जन भाई भेजी धुन नहीं ते। वाह, साल में एक बार आथे, देख जीजा ल मना के। हाँ, ले ना बताऊँ। हाँ। ऐसे कर, ओ जगह का तुम मोबाइल पीछू डाल रिकॉर्डिंग पर छोड़ दे और स्पीकर में डाल। फिर से, फिर से। हाँ, फिर से। एक मिनट, चल। हेलो, कितने पहले? हेलो। हेलो। कैसे भाई? कैसे दीदी, तीजा आथस कि नहीं आथस ए साल? कौन जन भाई भेजी धुन नहीं ते, पूछ के बताहूँ। वाह, साल में एक बार आथे। बोल, जीजा ल मना के देख। हाँ, ले ना बताहूँ। हाँ। ठीक। का हो गया, कहाँ? वाह। प्रैक्टिस किया? का हो गया? हाँ, तो कॉले नहीं करना। वहाँ गए, बजाते हो जी। वहाँ दिन बजे। आप दोनों जना मस्त बढ़िया बात करत रहो। तहूँ सुन ना भैया, ठीक? हाँ। अब होना ही। नहीं, हेलो? नहीं, फोन ला देखबे। एला देख बता। हाँ, फोन ला देखबे, ओकर बाद तब वो भाभी भी बोलबे ना, हाँ। भाई, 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 हाँ। ऐसे बोलबे, तब तो वो पता चली ना कि हाँ, कौन काकर कॉल है। अच्छा। बस। रेडी? एक्शन। आज का साग रांधे हो? कुछ सब्जी नहीं। अरे, हाँ, माँ, हाँ। फिर से। मैं एक सब्जी नहीं है। हाँ ना, कुछ सब्जी नहीं है। माँ है ना, बारी ले कोंगड़ा रखला है, कि रांधू। हेलो। हाँ भाई। कैसे दीदी, ए साल तीजा आथस कि नहीं आथस? कौन जन भाई, ए साल तीजा आ सकती हूँ नहीं ते। वाह, मना। हाँ, ले ना। हाँ। का होगे दीदी, काय का दे भाई? ओ, मोर भाई फोन हरे, तीजा आबे कि नहीं कि पूछत रहिस। कौन जनी भेजी कि नहीं? पता नहीं, पूछ के देखबो। चल पूछ के आते हैं। हाँ।